जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के 7 बज चुके हे, 7 बज के 4 मिनट। अउ मैं हा इधर सब्जी के तैयारी करत हव संगवारी हो, देख सकत हो। ए हरे मोर पसंद के चेंच भाजी, एकदम कुंवर कुंवर हे संगवारी, एकदम मुलायम, देख सकत हो, उल्हे चुल्हा हे एदे, बस एतके चेतके। तो आज बहुत मजा आने वाला है। तो चला एला निमेर लेथव मैं हा, फिर आप मन से बाद में मिलहूँ। मैं वीडियो बना रहा हूँ, तुम मुझको बिठाना नहीं ना। देखो मम्मी क्या बना लिया है और भी मैं बनाऊंगा। बोलो ना बेटा, क्या कर रहे हो तुम, बताओ। क्या कर रहे हो मम्मी? क्या कर रहे हो? बताओ, मम्मी लोग रंगोली बना रहे हैं, बोलो। क्या बना रहे हो मम्मी? क्या बना रहे हो? संगवारी हो, अभी रंगोली बना के हमन आ चुके हन फूल टोरे बर। देखो ऊपर ऊपर में इतना मस्त खिले हे फूल ह। देख, टुरा मन ह तो अपन मोबाइले में बिजी हवय, टोरे लगतिस त ऊपर ऊपर में बचे, नीचे के टोर चुके हे। फूल के माला बनाना हे। संझा कन के भिड़े रहेन संगवारी हो, पहली शुरू रंगोली बनाए हन, ओकर बाद फिर फूल टोर के माला बनात हन। आज आसन डोलाही ना गणेश भगवान के, ओकर वजह से कब के कहत रहिसे माला बना दे करा, माला बना दे करा कहिके, लेकिन फूल नहीं मिलत रहिसे, ओकर वजह से नहीं बनाए रहे हन। तो आज बहुत सारा फूल जुगाड़ करके लाए हे लइका मन, आज आखिरी दिन हे कहिके। आज बस पूजा होही, ओकर बाद फिर आसन डोले के बाद फिर पूजा नहीं होय, ओकर वजह से। तो देख सकत हो मैं हा बनात हव गुच्छा वाले माला। अब जेन हिसाब से गणेश भगवान हे, ओ हिसाब से बनाबो तो बहुत बड़े माला लगही, तो टाइम तो हो ही जही। आज माला बनात ले बाहर में मंगसा चाबत चाबत हे, मोला थोड़ा से हिचकी आत हे, इग्नोर करहा। तो ओ हिसाब से, हाँ, सिंगल सिंगल बनाते हो ना तो कई ठा माला अब ले बन जा रहितिस, लेकिन गुच्छा गुच्छा वाले बहुत टाइम लगथे। तो जल्दी करा, जल्दी करा कथे, बस हमरे अगोरा हे। तो ये फूल बन जाही, ओकर बाद फिर मतलब माला बन जाही, फिर जाबो पूजा करे। ये देखो संगवारी, कंप्लीट हो गया, माला बन के कंप्लीट। भैया। धुंधला। ये ज्यादा बड़ी होगी का? ये आँखी बना। वाली वो बन गया, हमर दीदी बनाइस फूल। मस्त। दीदी बनाइस फूल नहीं रे, माला बनाए हे। भगवान की। जय। जय जोहार संगवारी हो, तो लइका हे, देखो, चढ़ के। अरे यार, माँ कसम भाई, हर हर लिया। कम से कम आऊँ बुखार, लेकिन का करबे अब, टाइम आखिर थोड़ी ना। अब नहीं बरते। टाइम के कमी हे ले दुर्गा। समय के नाम लिखा गए, देखो। चला। दुर्गा, भाई से। संगवारी हो, अभी 7:49 हो चुके हे। तो संगवारी, अभी 7:49 हो चुके हे। और देख सकते हो, हमर रंगोली कितना सुंदर दिखत हे। रंगोली भरे लगे। सबे मिल के बनाए हन। मैं तो कहीं मैं बनाए हूँ कहिके, सब कोई मिल के मैं बनवाए हूँ। तै बनवाए है? मैं रंगोली भरे जय जोहार संगवारी। गमला ला खरीदिस हे तो फूल ला मैं लगाए हूँ। अरे कलर ला मैं दे रहे हैं। कलर ला। हाँ, मैं कलर ला दे रहा हूँ। अउ तो पत्थर मैं लगा रहे हूँ। हाँ, बता। तो एती बार आज आरती के तैयारी हो चुके हे संगवारी हो, आसन डोलही आज। झाड़ू मैं लगाए हूँ। लिपे मैं हाँ, लिपे मैं हाँ। झाड़ू मैं लगाए हूँ, कचरा मैं साफ करी। तो संगवारी हो, हैं? पगड़ी पर माला बना जो। पगड़ी पर माला? पगड़ी पर माला नहीं रे, गला पर हार बनाए हो। धर भाई, जरा तो है। ये सबके जरा दो। नहीं, बोलो। धर जरा ले। दिन तो टाइम धर ले। धर रही ना रे। घुस तो। आज आखिरी में जाबो संगवारी हो अंदर में। चिंटू, आ मेरे पास, खीर खाने जाएंगे, आ। देखिए, चाबत है। चिंटू, आ मेरे पास जाएगा, मैं तेरे को टेडी बियर दूंगा बड़ा वाला। तो आज तैयार हो कहत कहत कंघी बस कर पाए हो, ओकर बाद फिर ए दे सिंदूर भी नहीं लगे, हम सिंदूर लगा के आ जाओ। जीतू आगे मन का से नाइटी पहने हैं आज, अच्छा सन कपड़ा नहीं पहन सकत रहे कहिके, तो लेकिन मैं का करब, आज तो पहिरहूँ तो कम से कम। जय। गणपति बप्पा। मंगल मूर्ति। जल्दी आ। भगवान की। एकदंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस। फूल हे ना, वो बीच में आही, ऐसे पहिनाबे। धर्म की जय हो, धर्म का नाश हो। धर्म का सद्भावना हो गई। बोलो लंबोदर स्वामी की जय। गणेश भगवान की जय। शनिदेव महाराज की जय। अपने अपने माता पिता की जय। भगवान की। और कुछ? थोड़ा से, थोड़ा से। आसन डोलात रही संगवारी हो, आप मन पिछवा गया थोड़ा से। ये देखो, दिख रहा है ना पप्पा। संगवारी हो, अभी 12 बज के 49 मिनट हो चुके हैं। हाँ? चल देबे आज से। तो हमन चिंटू के आधार कार्ड बनवाए गे रहेन संगवारी हो, ओकर बाद फिर बंद है चॉइस सेंटर, ओकर वजह से लौट कर हम लोग आ गए हैं घर वापस। और अभी तैयारी चल रहा है पप्पा का विसर्जन करने का, है ना बेटा? आज गणेश भगवान के विसर्जन होही। विसर्जन करने जाएंगे पप्पा का? नहीं। पप्पा अपने घर जाएंगे बेटा। नहीं जाएंगे, मैं रो दूंगा तो। पिता के यूआईडी नंबर लिखा है। रणवीर गंधर्व, 10 अगस्त 2019, सिम्स बिलासपुर। नहीं जाएंगे पप्पा, जाएंगे तो मैं रो दूंगा तो, ऐसा कुछ। देखो चिंटू। बढ़िया, बहुत बढ़िया। एक नंबर, मजा आ गया। बढ़िया है, बढ़िया। ए, देख, निकालत हे गणेश भगवान विसर्जन के लिए। संगवारी हो, अभी 1:30 बज चुके हैं, 1:30। और दे बाजा भी ले आए हे मन हा, मोर भाई मन बजाही बाजा। Band master. मजा आ गया। राइट, तो उसको कैसे लेके जाएंगे? मामा लोग बैठाएंगे उसको। कैसे? कैसे बैठाएंगे? चार पांच लोग मिलकर पप्पा को उसमें ट्रैक्टर में बैठाएंगे। फिर मैं रोने लगूंगा। नहीं रोना बेटा। रोऊंगा। नहीं रोते। रोऊंगा। क्यों रोएगा तो? रोऊंगा। तो पप्पा अपने घर नहीं जाएंगे रे, अपने मम्मी पापा के पास? अपने मम्मी पापा के पास जाएंगे ना पप्पा। नहीं जाएंगे वो। कहाँ नहीं जाएंगे? मम्मी पापा के पास जाएंगे ना बेटा? नहीं, घर में रहेंगे। घर में रहेंगे? हाँ। हाँ, तो अपने घर में रहेंगे ना, अपने असली घर जा रहे हैं, अपने मम्मी पापा के पास। वो फिर आएंगे, अगले बरस फिर आएंगे। फिर आएंगे पप्पा। मारते रहते मुझे। अरे, ओती जाही ना, ओती जाही। गणेश पड़ गया, तो आज हमन जाथन संगवारी हो गणेश विसर्जन करे। तो आगे के वीडियो आप मन ला अगला व्लॉग में देखे ल मिलही। वीडियो बहुत लंबा हो जाही, ओकर वजह से मैं यही मेर एंड करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।